अइसे कहाय गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए जतका रहा 10,000 राजा मन, हाँ, प्रयास करिन, लेकिन तिल भर तो टार देतिन। हाँ, जनक ला बड़ा दुख होगे, सीता जी ला दुख होत हे, हे नी? हाँ, सुनैना के मन, हाँ, दुखी होके आंख से आंसू आगे, महाराज, अतका राजा हे ते सब्बो खइता हे दाई, हमर बेटी अइसने में कुंवारी मर जाही, का कहा? कुंवारी रहि जाही। तब जनक जी कथे, रोनही कतर के रोवत झन रह, चुपे रह। अब इहां कतको बीर बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के मन जल्दी अधीर हो जाथे ना, ममतामयी माता हे, जल्दी रो दिही। ई ही ही कहिते पला ले बांधा फूट जाथे। दाई मन, हाँ, हमर सोखर्रा पर गे हे ददा, हाँ, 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 कबे तभो नी निकले। छोकरा मन के ते तान के एक गेड़ा दे देना, सूच नहीं हे त काला रो। एमा लोखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रो देथे, साल भर में तीजा जाही तिहां रो दिही। अई कब आए नोनी? कथे परन दिन आहूं दीदी, बने बने रथस या? कथे काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां, वो टिपेच में रथे आंसू हा, ई ही ही कहिते पला ले बांधा फूट जाही। त आंखी ले आंसू बहाथे, कहां जाथे वो? अटकट्टा खदान में जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे? कइसे? हाँ, सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। कइसे? हमर हा भाई, अब दूसरा के आंसू थोरे चांटबे वो। हमर ला चांटे हे ना, ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विश्वामित्र इशारा करे लग गे, राम, हाँ, जाओ आप। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरुजी, आपके आज्ञा हे? कथे, हव, जाओ, स्वयंवर में भाग लो। तब तो राम जी उठिन, अउ राम जी उठिन, तउ राजा मन रहय ते मन कथे, वाह, हमन नी सकेन तेला, साधु लइका हे सखी जी, सोगसोगहा कन दिखत हे कहा। अरे वो कोन हे तेला ते का जानबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही त अखिल ब्रह्मांड नायक हे, अउ ओकरे हाथ में मुक्ति जीव के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी गिस अउ जाके वो धनुष ल प्रणाम करत हे। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। हाथ जोड़िस हे तब वो त्रिशूल में शिव जी के निवास होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, महाराज, मोर कर हाथ जोड़थस, मैं तोर पूजा करथंव। शिव जी कहे लगे, ते मोर आराध्या, हे नी, मैं प्रणाम करहूं। राम जी कहाथे, ते मोर आराध्या, तोला मैं पांव परहूं। एक दूसरे के संपूरक देवता हे। कइसे? ओला वो पूजा करथे, ओकर पूजा वो करथे। अउ शंकर जी असन हाथ जोड़त हे, त ओमे खुश रहिथे। दधीची गा, दधीची खड़े होगे, लेन गा जल्दी छी टूटहूं कहाथे हो। टूटहूं तब मोला मुक्ति मिलही महाराज, अतका दिन ले मैं तोरे इंतजार करत रहे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, जब अवतार ले हा, हे नी, त मोला मुक्ति दे दे मालिक। ये एमे मैं पड़े पड़े, हे नी, असकटा गे हंव मैं, छी दे ला, अउ छीबे तहन टूट जाही, अइसे कहिके हाँ, प्रणाम करिस, शिव जी ल कथे महाराज, कथे आज्ञा हे महाराज, ये आपे करम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ल नी जाने दूसरा हा, भगवान के बात ल समझही। ओ कहत, वाह, हमन ओतका पांव परे हन ते कहि नी सकेन ते हे, वाह, अइसे कहे। रावण देखे लग गे गा, ये है तो है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे ना। रावण केवल देखे बर आहे कि ये धनुष ल टोरने वाला कोन हे, अउ जे टोरही ते मोला मारही, कहिके शंकर जी के हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त टोरइया कइसने हे तेला देखहूं, वो चिन्हे बर आहे, मोर मर्डर करइया कइसने हे रे कहे। हे नी, वो अनुभव करे बर आहे ददा, धनुष टोरे बर नी आय रिहिस वो। वो तो पहिली परीक्षा ले डारे, काला भाग लिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राम जी जइसे वो धनुष ल पकड़िस हे, हे नी, वो तो छियत देरी ददा, पलक झपकते पट ले धनुष टूट गे गा। कहाँ प्रत्यंचा चढ़ात रही वो? जइसे धनुष ल धरिस हे, वो धनुष ल खड़े करिस, वो पट ले टूट गे। राम सरकार की जय हो, विश्वामित्र की जय हो। जनक जी कथे, बस, इद्दी दुल्हा हे ददा। सीता जी के मन आनंद होगे। हाँ, कृपा करे दाई, गौरी माता ल कहाथे, हे नी? हाँ, करुणा निधान मोला मिल गे, जय हो माता रानी। वो प्रणाम करत हे, मन प्रसन्न होगे, अउ राजा रहय ते मन कथे, बक खा गे ओमा, ये नान चन ते पट ले टोर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका जुआन धरिस वो टूटिस तेला कोनो जानिन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम। हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जनक जी महाराज प्रसन्न होगे, सुनैना ल कथे, "ओ दे देख, रोवत रहे तेला, कइसे जमाता मिले हे तेला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार, अइनी, जइसे धनुष टूटही अउ तोर तपस्या टूटही कहिके परशुराम ल कहे रहय शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तपस्या टूट गे गा। परशुराम कथे, "बा, अइनी, ये धनुष ला टोरने वाला कोन हे?" कहिके महेंद्रगिरी पर्वत ले वो, हाँ, पहुंचत हे ददा, फरसा लेके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तक बर साधु हे, ये छतरी ला, अइनी, ये पृथ्वी ला छतरी से विहीन करइया हे वो महात्मा, नानमुन पावर के नहीं होय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अपन दाई, अपन भाई ल पूछ दिही ते दूसरा ल का समझथे वो। अब फरसा धर के आइस, तब तो राजा मन सब कपस गे, "ये काबर आहे ददा, ये तो पूजइया हे।" दूसरा साधु ल पाँव परबे त आशीर्वाद देथे, तो छकाछक देवइया हे। ये आहे तो सब कपस गे, अइनी, ये छतरी ल विहीन करइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे जनक, जनक ल कहिस तब तो जनक कपस गे, "हे भगवान, ये कइसे आय?" कहे लग गे, "शिव जी के धनुष ल टोरने वाला कोन हे?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ये शिव जी के पिनाक धनुष ल टोरने वाला कोन हे?" अइसे कहिस तब तो जनक जी हाथ जोड़ लिस, "महाराज, अइनी, स्वयंवर के सभा लगे रहिसे, सब राजा आए हे अउ स्वयंवर में, हाँ, ये धनुष के भंजन होहे।" कहे लग गे, "टोरने वाला कोन हे तेला बता।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो राम जी हाथ जोड़ लिस, "हाँ, प्रणाम प्रभु, अइनी, ये धनुष ल, हाँ, टोरने वाला तोर सेवक हरे, टोर दे हे, अइनी, वो बात का बात हे त हमला बताओ, अपने टोरे हे।" अउ कहाथे का हे, "तोड़ने वाला तोर सेवक हे।" अइसे कहिस गा, ये क्रोध हो गे रे, शिव जी के पिनाक धनुष टोरने वाला कोन हे? अइनी, ओला डर नहीं हे का अपन प्राण के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहि बोले लग गे, लखन लाल ओतकी जुवार बगल में खड़े रहय गा। लखन लाल कथे, "लइकापन म कतको धनुष ल टोरेन त कोनो नहीं अइसे, ये सरहा ल टोर दिस तब हो।" तो लइकापन म कतको धनुष ल टोरेन महाराज, त वो दारी काबर नहीं आय ते ह? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे लइकापन म कतको धनुष ल हमन टोर दे हन। हाँ, अइनी, अउ वो समय म आप क्रोध नहीं करे, ये कब के धनुष हे, सरहा असन रहिस हे, अइनी, ते टूट गे तेकर बर आप फरसा धर के आए हो। कहे लग गे रे, अइनी, हमको जानते नहीं हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं अलवा जलवा साधु नहीं हों, अइनी, ये धरती ल कई बार मैं छतरी से विहीन करने वाला साधु हूँ। अइसे कहिस गा, कहे लग गे, "धनुष ल टोरबे, तेकरे बर थोरे मरइया साधु बने हस," कहाथे गा। क्रोध बढ़ाथे गा, परशुराम कथे, "रे, तोला बालक हे कहिके छोड़ देथों, नहीं तो सर कलम कर देतेंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी हाथ जोड़ लिस, "महाराज, ये दूध मुहा लइका हे, अइनी, लइका जइसे दूध पियत ले बोल देथे, गलती करथे तइसने।" परशुराम कथे, "दूध मुहा नहीं होय, ये विष मुहा हे," कहाथे। अइनी, एकर जबान से जहर निकलत हे, त का बात? वो तो शेष के अवतार हे, बहुत फों-फों हे। सांप काकरो कर खड़े होही त का चुप्पे थोरे रही ददा, ये तो सों-सों हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध बढ़ गे परशुराम अउ लखन लाल के, अइनी, क्रोध भरे सवाल जवाब होथे गा, कहे लग गे, "ये धनुष ल टोर दिस ततका बड़ अतका क्रोध हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेमे फरसा लेके आ गे, हमन बालपन म कतको धनुष टोरे हन ते कोई प्रकार के विघ्न नहीं होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे धनुष सड़ गे रहिसे, टूट गे, अउ टूट गे तेकर बर विवाद होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर चाहों मैं हा ते धरती ला, हाँ, शेष नारायण क्रोध हो गे लखन लाल, अगर मैं चाहों ते धरती ल फुटबॉल सही खेल दूहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुटबॉल सही खेल दूहूं। लखन लाल के बात ल सुन के परशुराम कहे लगे, "जनक, अब ये सभा म कोनो नहीं जिए अब," कहिस गा। जनक जी चरण गिर गे। राजा मन कथे, "का लागत हो यार, एकर सेती हमन पूजई होबो, ये तो कोनो नहीं जिए कहाथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी घबरा गे, सभा म कोनो नहीं बांची, ये तो छतरी ल विहीन करइया ए। अइसे कहिस तब तो राम सरकार प्रणाम करे लगे, "प्रभु, ये धनुष ल कोन टोरिस कथो?" है नी? हाँ, मिही हरों तोर दास, जे धनुष ल मैं टोर देंव आपके, है नी? हाँ, मोर नाम तो राम हे, लेकिन आपके नाम परशुराम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर नाम राम हे, अब आपके नाम परशुराम हे। आप तो त्रिलोक विजेता हो, है नी? आप चाहो ते धरती ल उलट पुलट कर सकथो, है नी? मैं छोटे से बालक के गलती कर पारे हंव। अइसे कहिके हाथ जोड़िस नी, तब तो देखे लग गे त शिव जी कहे रहय ओला, है नी? वो धनुष के टोरइया ल देखबे तोर पाप कट जाही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो फरसा लेके आ रहय तेहा, राम बर क्रोध होके थोरे आ रिहिस गा, ओमे लीला हे। जब गुरु दक्षिणा देना चाहिस ना, परशुराम घलोक चेला हे, है नी, शिव जी के, त शिव जी कहे रिहिस, "देख, जे दिन धनुष टूटही ना, ते दिन राजा मन जानही के दशरथ के बेटा हे कहिके, त सगा मन ओला छोड़ दे।" अउ अयोध्या म नेवता नी मिले, अब बिन नेवता के हा आके इहाँ धनुष ल टोरिस हे कहिके, ओकर बर झगरा करे ल धरही, है नी, हम एला नी मानन, उहाँ नेवताच नी मिले, त उहाँ के राजकुमार ला कइसे इहाँ भाग दे देव कही, तब विवाद करे ल धरही, तेकरे सेती ते फरसा ल धर के खड़े हो जाबे, है नी, अब ते खड़े होबे तहन अउ दूसरा के दाल नी गले उहाँ कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, परशुराम ल कहे रहय, वो धनुष के टोरइया ल देखबे अउ तोर मातृ हत्या कट जाही कहे। त ओकर पाप ह कटे हे, तेकर बर फरसा धर के आही का वो? वो दुनिया ल देखाय बर फरसा धरे, भगवान बर नी धरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम कहे लग गे, देखिस अउ फरसा ल छोड़ दिस, अउ हाँ, हाथ जोड़ लिस, "प्रभु, है नी, मैं पहिचाने बर गलती कर पारेंव।" सब झन नानचन लइका ए कहत रहय ते मन, "ये कोन ए यार, ओकर पाँव परथे ए ह?" सब झन दुनिया के मन एला पाँव परथे, अब ये ह ओकर पाँव परत हे, ये जरूर ज्यादा पावरफुल हे। अब परशुराम पाँव परिस नी, रावण टुंग ले उठ के चलते चलिस, बस अब मोर मर्डर होही, मैं नी बाँचों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे परशुराम अस जेकर चरण ल पकड़त हे, हाँ, त ये नानमुन नी होय ददा, बस एकरे हाथ में मोर मौत हे, अउ ये नारायण के सिवाय कोनो नी होय। रावण उही दिन जान डारिस, जे दिन धनुष टूटिस ते दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रावण बड़ा ज्ञानी रिहिस हे, तीन जनम ले राक्षस बनत हों, अउ शरण में जाहूं तब मारे नहीं, तेकर ले बैर करहूं, अब बैर करहूं तब मारही मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ओकरे बर जनम ले हे ददा। तारा है सारा जमाना, राम हमको भी तारो। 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 हमको भी तारो राम, सबको भी तारो। हमको भी तारो राम, सबको भी तारो। तारा है सारा जमाना, राम हमको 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 भी तारो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राम जी के, है नी, परिचय पूछे लगे जनक जी महाराज, कहे लगे विश्वामित्र कथे, है नी, अरे राजा दशरथ के ओकर सुपुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वहां निमंत्रण भेजवा दो महाराज, ओकर सुपुत्र स्वयंवर में विजय हो गे हे कहे। तब तो दशरथ ला निमंत्रण मिल गे कि राम जी विश्वामित्र सन जाके जनकपुर में धनुष भंजन कर दिस, है नी, स्वयंवर में विजय होहे कहिके, हाँ, दनादन फटाका फूटे के शुरू हो गे, है नी। अयोध्यापुरी में सब राजा मन ला निमंत्रण दे के बलाय लगे, देखो भैया, मोर बेटा स्वयंवर में विजय हो गे हे, अब आप ला सब ला बरात लेके जाना हे, कइसे, है नी। सब सगा मन, हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की। सब राजा मन सब सकलाय लग गे, अउ सकलाइन हे तब कहे लग गे, है नी, कहाँ जात हो जी? कथे, हाँ, अयोध्यापुरी में भात खाय जात हन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भात खाय बर जात हन, उही दिन ले सगा मन, हाँ, जाथे नी ते भात खाय जात हन कथे, काबर? पहिली डंडी भात खाही तब बरात जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सगा मन ला सब ला भंडारा करवाइस, ओकर बाद फेर, है नी, बरात लेके पहुंचिन कहाँ? जनकपुरी, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, चार झन बेटा हे, त दू झन भरत अउ शत्रुघ्न अउ वही नुहान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम जी बर सीता, है नी? अउ ओकरे जनक के ओकर भाई के नाम रहय कुशध्वज, है नी? ओकरो बेटी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। चार भाई हे मन, त चार झन बहिनी हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जनक जी के पुत्री सीता जी, मांडवी, है नी? श्रुतकीर्ति, हाँ, उर्मिला, चार बेटी, कुशध्वज अउ जनक जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सीता जी बर राम जी के विवाह, भरत बर मांडवी के, लखन लाल बर उर्मिला अउ शत्रुघ्न बर श्रुतकीर्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों पुत्र बर चारों झन बहू ल, है नी? इहिंचे लेगबो महाराज। जनक जी कथे, चारों झन मोर पुत्री मन अइसने घर में अयोध्यापुरी में जही, है नी? मोर जीवन सफल हे, मोर बेटी मन के जीवन सफल हे। स्वयंवर में तो हो गे रहय जयमाला, लेकिन चार चार झन बेटी करना हे त धूमधाम से शादी। एक दहा, है नी, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, एक दहा, है नी, सीता, हाँ, मांडवी, उर्मिला, श्रुतकीर्ति, अब सबो के मड़वा तैयारी होय लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। बाजा का कमी हो, कई जोड़ी बाजा, अयोध्यापुरी के बाजा आहे, जनकपुरी के बाजा, उड़ीसा के बाजा, चुग्गु जुगुड़ नाकी चिकड़ खप्पा लकड़वा। उड़ीसा में बाजथे उसने घुमरा बाजा, हाँ? हरे रामो हरे कृष्णो, चुग्गु जुगुड़ नोग्गु जुगुड़, चुग्गु जुगुड़ करही, खप्पा लकड़ नक्का चकड़ करथे ओमन। उही मन जाने दादा, धीरे धीरे बढ़थे वो। त हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो जी, हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो। हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो जी, हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो। हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो जी, हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो। हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो जी, हरे रामो हरे कृष्णो, कृष्णो कृष्णो। सुंदर। हाँ, तैयारी होय लगे साधुन, बड़े बड़े महात्मा मन हे, वेद पाठन चलत हे, है नी, तेल फूल चढ़े लग गे। राजसी बिहाव हे जी, का कमी जनकपुर में? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब आशीर्वाद दे लग गे, राम, जानकी, है नी, लखन लाल, उर्मिला, भरत, मांडवी, श्रुतकीर्ति, शत्रुघ्न, सब ला आशीर्वाद देत हे। शादी ल देख के प्रसन्न हे जनकपुर के मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? सीताराम मनोहर जोड़ी। सीताराम मनोहर जोड़ी। सीताराम मनोहर जोड़ी। सीताराम मनोहर जोड़ी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। सीताराम मनोहर जोड़ी। सीताराम मनोहर जोड़ी। राम अउ जानकी के मनोहर जोड़ी, देवता मन सब आकाश में प्रगट हे, सब फूल बरसाए लग गे भगवान, अउ शक्ति के मिलन हो गे। दुम दुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुम दुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुम दुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुम दुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। देवन फूल बरसावत हे रामा। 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 राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, धर्म टीका हो गे, सीता जी, राम जी, भरत, है नी? हाँ, मांडवी, उर्मिला, लखन लाल, श्रुतकीर्ति अउ शत्रुघ्न महाराज, इकर जोड़ी ल देख के देवता मन हा फूल बरसाए लग गे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से आप मन के बीच में राम विवाह के कथा, परशुराम प्रसंग रखे रहे। भगवान सबके जीवन में साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो। अब ये गांव हमेशा भगवत कथा होत रहय। इही भाव से बानी विराम देबो। और हमर बाद में और मंडली हे, आप मन ला और सुनना हे, तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। हाँ, अब बइठे रहो, आरती आज बइठे बइठे करो। हाँ, दू झन आ जही, सब ला बइठे रहना हे। हाँ, हमर बाद और मंडली आही, उकरो सुनना हे आप मन ला। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर बानी विराम देबो। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आगे के लिए निमंत्रण है, आगे के लिए निमंत्रण है। आगे के लिए निमंत्रण है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। आज की कथा यहीं तक है, आगे के लिए निमंत्रण है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के चरण कमल में जोन माता मन ला, पिता मन ला चढ़ोतरी करना होही, ते मन वो भगवान के चरण कमल में अर्पण कर सकथो। प्रेम से बोलो, हाँ, नाथल दाई की जय। दीपक निषाद, हाँ, 30 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। मुराली लाल निषाद 25 रुपया, अनिल निषाद 25 रुपया, हाँ, ग्राम सोनाडुला से गोरखनाथ साहू, उमाबाई साहू, 100 रुपये द्रव्य दान। ग्राम सोनाडुला से धनेश्वरी साहू, प्रतिमा साहू, परवीन साहू, ज्योति साहू, सोमेश्वर साहू, 100 रुपये द्रव्य दान। हाँ, पुरेश वेश सिदार, देवांत मुड़ा से 51 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। हर्षित डेविड, हाँ, गेमान डेविड, हाँ, गोड़म से 51 रुपये द्रव्य दान। ओमी शंकर बिलासपुर से, हाँ, 60 रुपये द्रव्य दान। दीपलाल पटेल कारी गाड़ी से, हाँ, 300 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। जय मां नाथल दाई, रूप साय निषाद, टीमरलगा से 100 रुपये द्रव्य दान। करंज पाली से जाने माने बढ़ई 50 रुपये द्रव्य दान अर्पण। गगन यादव, हाँ, जिल्दी से 50 रुपया। रिद्धि यादव जिल्दी से 50 रुपया। सोनामती जिल्दी से 50 रुपया। आर्यन यादव हरदी से 50 रुपया। कलपराम, हाँ, दुधवा हे का गा? 100 रुपये द्रव्य दान। घनश्याम साहू कोतरी से, हाँ, 100 रुपया। राजेंद्र प्रसाद, उद्धव यादव, पिंटू सिदार, 500 रुपये रायगढ़ से। भगवान सीताराम की शादी में सूपचंद पटेल के ओर से 500 रुपया टिकावन में द्रव्य दान अर्पण। कुबेर, ललिमा, अंजू, संजू, पिंटू, रुपेश, पायल के ओर से 1100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। स्वर्गीय आरती यादव 100 रुपया, रेशम, हाँ, जोरापानी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। राम कुमारी सिदार 50 रुपये द्रव्य दान। हाँ, एक झन भैया और 10 रुपये दे हे, लोचन प्रसाद यादव के ओर से 100 रुपये द्रव्य दान। तो चलो ताली बजा के भजन। अब आ जाओ आयोजन पटवार, 2 मिनट आरती कर दो, 3 दिन के कथा हे एकर सेती, नहीं तभी तो चलही। छोटे से आरती, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आप लोग सब लोग बैठे रहना है, उठना नहीं है, हमर बाद और कार्यक्रम होही। तो आ जाओ आयोजन करता परिवार, दू ठन अगरबत्ती जला दो। चलो भजन करो जोरदार, आरती का आनंद लो। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। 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 वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये ना पूछो कि मर कर किधर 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 जाएंगे। वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। टूट जाए न माला कहीं प्रेम की। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय।